शिवजी कब देहबे रौरा दर्शनमा मनवा बेहाल भइल बा। शिवजी कब देहबे रौरा दर्शनमा मनवा बेहाल भइल बा। सिरवा पर शोभे राउर बड़े बड़े जटवा हो, भाभूति मंगवले बानी आसन मृगा छलवा हो। सिरवा पर शोभे राउर बड़े बड़े जटवा हो, भाभूति मंगवले बानी आसन मृगा छलवा हो। बिछु कुंडल शोभे राउर कानवा मनवा बेहाल भइल बा। शिवजी कब देहबे रौरा दर्शनमा मनवा बेहाल भइल बा। बाबा बैजनाथ चाहे हई गुप्ता धाम के, रौरा त एके हई अलग खाली नाम के। बाबा बैजनाथ चाहे हई गुप्ता धाम के, रौरा त एके हई अलग खाली नाम के। लोग पूजे सावन में सोमवारवा मनवा बेहाल भइल बा। लोग पूजे सावन में सोमवारवा मनवा बेहाल भइल बा। शिवजी कब देहबे रौरा दर्शनमा मनवा बेहाल भइल बा। शिवजी कब देहबे रौरा दर्शनमा मनवा बेहाल भइल बा।